नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में मालू शर्मा ते लो पाने आं ध्याड़े दे लेखे जोखे पर। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें श्रीनगर च 28मीं national master table tennis championship दा उद्घाटन कीता। इस चैंपियनशिप च 1000 खडारी हिस्सा लै करदे न, जेह्ड़े कि 28 बक्ख-बक्ख राज्यें थमां इत्थै आए दे न। अपने संबोधन च उपराज्यपाल होरें आखेआ जे प्रशासन हर मुमकिन कोशश करा करदा ऐ जे युवाएं गी खेढें आह्ली बक्खी प्रेरित कीता जा ते उ'नेंगी सब्भै स्हूलतां हासल करोआइयां जान। मगरा उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें पीआरआई प्रतिनिधियें कन्नै गांदरबल च मुलाकात कीती। इस मौके पर उ'नें इस गल्ला लेई बी उं'दा आभार प्रकट कीता जे उ'नें अमरनाथ यात्रा दौरान अपना सैह्योग दित्ता। बीएसएफ आसेआ जानकारी दित्ती गेई ऐ जे उ'नें भारत पाकिस्तान बन्ने आह्ले इलाके थमां किश असला बरूद बरामद कीता ऐ, जेह्दे च त्रै AK-47 राइफलां, छे मैगजीनां, तिन्न M3 राइफलां, चार मैगजीनां, द'ऊं पिस्तौलां, उं'दियां दो मैगजीनां बरामद होइयां न। इस सरबंधा च तलाशी अभियान चलाया जा करदा ऐ। भारती सेना ने नौशैहरा सैक्टर च एलओसी उप्पर घुसपैठ दी कोशश गी नाकाम करी दित्ता ऐ। सीमा पर सुरक्षा बलें घुसपैठ दी कोशश करा करदे द'ऊं लोकें गी ढेर करी दित्ता। सर्च अभियान दे दौरान दौनें घुसपैठियें दे शव बरामद करी लैते गे न। खीरी खबरां थ्होने तोड़ी अजें तलाशी अभियान जारी हा। आईटीबीपी जवानें कन्नै भरी दी बस दे खाई च डिग्गी पौने कन्नै घायल होए दे उत्तराखंड दे निवासी एएसआई नंदन सिंह होर बी शहीद होई गे न। उ'नें मंगलवारें उपचार दौरान श्रीनगर दे अस्पताल च दम त्रोड़ी दित्ता। पैहलगाम च 16 अगस्त गी होए दे हादसे च सत्त जवान शहीद होई गे हे, जदकि 30 जवान घायल होई गे हे। कुछ गंभीर घायलें गी इलाज लेई दिल्ली बी भर्ती कीता गेदा ऐ। डिवकॉम जम्मू रमेश कुमार होरें अज्ज अधिकारियें दी इक बैठक लाई ते इंडस्ट्रीज ते कमर्स डिपार्टमेंट कन्नै सरबंधत बक्ख-बक्ख मुद्दें पर चर्चा कीती। युवा राजपूत सभा आसेआ महाराजा हरि सिंह हुंदी बर्थ एनिवर्सरी दे मौके पर छुट्टी दी मंगा गी लेइयै तवी पुल उप्पर प्रदर्शन कीता गेआ। इस मौके पर उ'नें आखेआ जे जिल्ले तोड़ी इंदियां मंगां पूरियां नेईं कीतियां जंदा, इंदा एह् प्रदर्शन इ'यां गै जारी रौह्ग। डीसी जम्मू अवनी लवासा होरें अपने दफ्तरै च इक मीटिंग लोआई ते उब्भरा करदी लंपी स्किन डिजीज दे सरबंधा च अधिकारियें गी आखेआ जे ओह् लोकें च इस बारै जागरूकता पैदा करन ते इस गल्ला गी बी यकीनी बनान जे प्रभावत पशुएं गी स्हेई समें पर इलाज उपलब्ध होई सकै। साइंस एंड टेक्नोलाजी मंत्रालय आसेआ सीएसआईआर ते आईआईएम दे सैह्योग कन्नै भद्रवाह च करसानें लेई इक ट्रेनिंग प्रोग्राम दा आयोजन कीता गेआ। इस मौके पर इ'नेंगी नमीं टेक्नोलाजी बारै सिखलाई दित्ती जाग। जम्मू कश्मीर च मंगलवारें सवेला बडलै 3.9 तीव्रता दा भूकंप आया। एह्दे बाद कोई 2 बजियै 20 मिंटें पर इक बारी परतियै भूकंप दे झटके मसूस कीते गे। नेशनल रेक्टर स्केल उप्पर एह्दी तीव्रता 61 किलोमीटर पूर्व आह्ले पासै दस्सी जा करदी ऐ। हालांकि इस भूकंप कन्नै कुसै बी नुकसान दी कोई खबर नेईं ऐ। जम्मू च अज्ज बच्छ दुआ दा त्यौहार बड़ी धूमधाम कन्नै मनाया गेआ ते बडलै सवेला थमां गै महिलां मंदर च जा करदियां हां तां जे ओह् इस सरबंधा च पूजा अर्चना करी सकन। तोआईं कि अखनूर कस्बे च बी बच्छ दुआ दे मौके पर महिलाएं पूजा अर्चना कीती ते अपने जागतें दी लंबी उम्र लेई कामना कीती। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।